बलरामपुर जिला के कुसमी म विश्व आदिवासी दिवस के मौका म होइस सांस्कृतिक कार्यक्रम। परंपरा के साथ आदिवासी संस्कृति के दिखिस हावे झलक। विश्व आदिवासी दिवस के मौका म बलरामपुर जिला में जनजातीय समाज के लोगन मन डहार ले विकासखंड स्तर में भी अलग-अलग प्रकार के सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करे गिस। ए मौका में प्राचीन आदिवासी संगीत, लोक नृत्य और संस्कृति समेत परिधान और परंपरा के भी प्रदर्शन करे गिस। एमा स्थानीय विधायक भी शामिल होइन। आदिवासी समाज डहार ले 9 अगस्त के पूरा प्रदेश में विश्व आदिवासी दिवस के मौका में अलग-अलग तरह के कार्यक्रम आयोजित करे गिस। यही कड़ी म बलरामपुर जिला के कुसमी विकास खंड म हाई स्कूल मैदान में एक विशेष कार्यक्रम के आयोजन करे गिस, जहां आदिवासी समुदाय के अलग-अलग मंडली के लोगन मन अपन पारंपरिक लोक नृत्य सज धज के प्रस्तुत करिन। एक कार्यक्रम में सामरी के विधायक उद्देश्वरी पैकरा ह किहिन कि आदिवासी समाज ये धरती में रहने वाला सबसे पहला समाज हे। एखर सेती प्रकृति, पर्यावरण, नदी, समुद्र, पर्वत समेत जो भी प्राकृतिक संसाधन हे, ओकर रक्षा करे के सबसे पहला काम आदिवासी समाज डहार ले ही करे गे रहिस हे। आज भी जब दुनिया में औद्योगिक विकास के नाम में प्रदूषण के खतरा बाढ़त हे, तो प्रकृति के रक्षा करे के जिम्मेदारी आदिवासी समाज के ऊपर ही एक घांव फेर से आगे हे। उनकर कहना रहिस हे कि सरकार से यही मांग हे कि आदिवासी समाज के लोगन मन ला तरक्की करे बर हर तरह से सहयोग के व्यवस्था करे जाए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।